सुनो रे, ये एरिया में तुमन ला कुछ भी करना होही, बिंदास करो, तुम्हर भाई हवय। एरिया में पूरा मोर दबदबा हे। कैसे मोटा? रे, हट रे, बैठ छोटे। जेल ले कब आए छोटे? अरे, आया भैया। का केस में जेल भैया? ये अपन भाई के मर्डर कर दे रहिस। गुड छोटे, वेरी गुड। तहीं तो मोर नाम रोशन करबे। भैया, वो सामने घर वाले हवय ना, वो मोला मारिस हे। तोला हाथ लगा दिस वो मोर एरिया मा, काखर में तेक हिम्मत हो गे। चल तो छोटे। चल। यही घर के मोला मारिस हे। कोन हे रे? मोर एरिया मा के मोरे आदमी मारथे। इहाँ के मैं बब्बर शेर हूँ, बब्बर शेर। मोला देख के आदमी थर थर कांपथे। बाहर निकल, बब्बर शेर आ गए, बब्बर शेर। भैया, ये मारिस मोला। हट बे। दादा। कुकुर कस पट्टा ल पहिरे हस अउ अपन आप ला शेर समझथस। अब तैं भूंकबे।